सुना है 27 तारीख को रजौली में मेला लगने वाला है। उहाँ के सरपंच कोन हे रे? हम नेता। सुने हों, रजौली मड़ई बने भराथे। पूछ के आ, रूपा आथे कि नहीं। चलो रे, सरपंच कर जाबो पूछे। रुक तो बे, मोर बात ल पहले पूरा सुन। मिठाई वाला मन कोन कोन आत हे, वहू ल पूछ ले। साले पिछले साल मड़ई में मिठाई ले रहेंव, खा रहेंव, पूरा दांत में लटक गे रिहिस। जाके डॉक्टर कर दांत ल टोरवाए ल पड़ही। फुग्गा वाला आत हे कि नहीं आत हे, वहू ल बने पूछ लेबे। मैं रूपा बर हाइड्रोजन गैस वाला फुग्गा लूहूं। अब गुज्जर का हर जख्म तब भरेगा जब वो रूपा के लिए गैस वाला गुब्बारा लूंगा।